अब चरित्र एकर सेती होइस, तुंहर घर में दर्पण हे नहीं? सब घर हवे वो? नहीं हे, नहीं हे, हवे। त दर्पण के आघू म जाथा त गोठियाथे नहीं तोर संग? नहीं गोठियाय? गोठियाथे। दर्पण के आघू म खड़े होबे ना, फट ले बताथे, रमसीला तोर टिकली टेड़गा गे रे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब काकरो नाव होही त मैं नहीं कहत भाई, हमर मन के अजारा रथे। तोर टिकली टेड़गा गे हे कथे नहीं, दर्पण बताथे नहीं, तहन सट ले तें ह दर्पण ला देख के अइसे सोझियादा, ये दाई, मोर मुंह कान बड़ ढंग के दिखत हे। तुरते नहानी म जाके फेस वॉश चपक के चेहरा ल धो के सज जथा, संवर जथा दीदी। त तोर घर के दर्पण केवल चित्र संवारथे। जतका दर्पण हे घर में, ते चित्र ल संवारथे, लेकिन रामायण ह चरित्र ल संवारथे। रामायण ह चरित्र ल संवारथे, तेकर सेती एकर नाम पड़िस रामचरित्र मानस। बोलो भागवत भगवान की जय हो। यदि रामायण सुनोगे सही रूप से, अउ यदि एक भी बात ला अपना लेबे, तोर चरित्र में सुधार आ जाही, अउ तोर का, तोर परिवार संवर जाही। बोलो राजा रामचंद्र की जय हो। ये रामायण के महत्ता हे। रामायण एक अइसे दर्पण हे, जेला देख के हम जीवन जी सकथन। हमला कइसे चलना हे, रामायण ला सुन। हमला कइसे बढ़ना हे, रामायण बताही तोला। फंस गे दुख में, कइसे उबरना हे, रामायण संतुष्ट करही। बोलो राजा रामचंद्र की जय हो। तो चलो ताली बजा के भजन करो। तहान ही रामायण के कथा आप मन ला सुनाए जाही। बोलो राजा रामचंद्र की जय हो। सब झन ला गाना हे दाई हो, अउ ताली ल बने बजाना हे भाई, आरो आना चाहिए। तुमन बाजा ल मत बजाहू जी। सीताराम सीताराम गाइए गाइए। मैं मिटकाइए कहे हों, उहां तक के आवाज आही अभी। अउ सब कर गला हे, अउ सब कर कला हे, हवे नहीं? अभी दू झन ला झगरा होन देही कर, वहा पारा काजे। अउ राम राम गाय बर मत दबा, गा जइसे गला दे, खुल के गा। अरे ओला चिल्लाबे त तो दुख दूर होही। तोर कर जतका हे, ते काकर दे? भगवान के। कहीं ल धर के आए हन का? कहीं ल धर के जाबे का? त कहाँ ल पाए? भगवान के दया हे। धन दौलत पुत्र परिवार माल खजाना जतका तोर कर हे, एकर दया हे। अब एकर, जिसका खाते हो उसका गाना चाहिए। ईमानदारी, जिसका खाते हो उसका गाना चाहिए। अउ खाने के बाद जिसका गुण नहीं गाए, वो नमक हरामी है। बोलो बजरंग बली की जय हो। सीताराम सीताराम गाइए गा। सीताराम सीताराम गाइए गा। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम गाइए गा। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम गाइए गाइए। बोलो राजा रामचंद्र की जय हो। राम छत्री, राम छत्री है अउ रावण पंडित है। एमन दूनों मेन कलाकार हे नहीं। रामायण के मेन कलाकार कोन हे? राम अउ पिक्चर के मेन कलाकार नायक अउ खलनायक, हीरो अउ गुंडा। रामायण के मेन कलाकार राम अउ रावण। अउ दूनों एके राशि के, एके राशि दूनों झन के। राम कबे तभो रावण कबे। अउ दूनों के दूनों आइन धरती में, अपन अपन काम देखाइन। त छत्री के बेटा भगवान बन गे, अउ वेद ज्ञाता पंडित हा शैतान बन गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। दशरथ के बेटा के पूजा करथन, छत्री के बेटा के पूजा करथन नहीं, भगवान राम के पूजा करथन। लेकिन रावण वेद ज्ञाता पंडित, ओकर पूजा कोई नहीं करे। काबर नहीं करे? कर्म। अंतर का हे? कर्म के। राम के काम लाजवाब रहिस, पूरा दुनिया ला भा गे। दशरथ के बेटा ला ये दुनिया वाला भगवान बना दिस। ओकर काम के सेती, ओकर कर्म सच्चा अउ अच्छा रिहिस नी, भगवान बन गे दाई। अउ रावण ह वेद के ज्ञाता पंडित हे, लेकिन राक्षस कथन, कथन नी, काबर? ओकर कर्म ठीक नहीं रिहिस। भले जात के पंडित हे, लेकिन कर्म गंदा, आदत खराब, अउ जेकर आचरण ठीक नहीं हे, तेला कोई नहीं भाय। आथे का? जेकर आदत अच्छा हे ना, अनजान जगह निकल जाही तभो, आ बइठ भइया कही। अउ जेकर आदत खराब हे, परोसी नहीं भाय। मोला देखन नहीं भाय, रोगहा चांवरा म बइठे रथे, ओकर मुर्दा रेंगे ते हक। बोलो दुर्गा मैया की जय हो। ये दुनिया में हम सब ला भगवान इंसान बना के भेजे हे। काबर? कर्म करे बर। त हमला चाहिए कि हमला कर्म कइसे करना हे, ओकरे से हमर पहचान बनथे। त कर्म प्रधान, कर्म प्रधान, अरे विश्व रच। कर्म सार हे, अउ अच्छा कर्म, काम तो सबो करत हन, लेकिन काम अइसे हो जेकर जगत में नाम हो जाए। काम अइसे मत कर जेमे तोर बदनाम हो जाए। बोलो दुर्गा मैया की जय हो। त हमर मन ह भटकत रथे, तेला सही कार्य करवाए बर रस्ता दिखाथे रामायण ह। हाँ? ओकरे सेती कथे, भजन करो अउ जतन करो। भजन के मतलब केवल अब का ताली बजा के सीताराम भजना ही भजन नहीं है। आदत बुरी सुधार लो, हो गए। गया भजन, गया भजन। त रावण अभिमानी काबर होइस, घमंडी काबर होइस? रावण ह वेद के ज्ञाता पंडित हे, पूजा करे, पाठ करे, कथा पढ़े जाए। बोलो शंकर भगवान की जय हो। पंडित के काम का हे? पंडिताई करना। तुंहर गांव होही महाराज, पूजा पाठ करथे नी, कथा वथा म बलाथो त आथे नी, उंकर भी बुता हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। त रावण बिगड़िस काबर? अबड़ अकन सोना पागे। रावण का पागे? सोना। कतका? बेहिसाब। ओकर तोला ल ते नी जोड़ सकस, अतका तोला। हैं? सोन के लंका। रावण के घर का होगे दाई? सोना के। का के? अब बड़ा सोच के देखन, तुंहर घर ह सोन्ना हो जाही, त ते फूलबे नहीं। मेरा बिल्डिंग फूलबे नहीं। साधारण बात, मान लो नवा झुमका 2 तोला के गुड्डू के पापा लेन दे, नवा तोला, नवा नवा 2 तोला झुमका, अउ छट्ठी नेवता उही दारी आन दे, अउ तोला पहिन के जान दे। अइसे वाला नी ढांकस, नी ढांकस, मैं तो बतात हंव, मैं देखे हंव। एक कान ला अइसे करबे ते, नवा झुमका आई कब ले दीदी, वाह, परम दिन गे रहेन बहिनी, गुंडरदेही ले गे रहिस ओकर पापा। जब 2 तोला सोना हमला फुलो देथे, त रावण कर कतका सोना, घर ह ओकर सोन के, नींव तक सोनेच के, दीवाल तक, चौखट तक, कपाट तक, सिटकिनी तक, तारा तक, कुची तक। ले ना ते सोच, फूल गे रावण। अरे हुआ अभिमानी, हुआ अभिमानी, लंका में राज। जय हो। हुआ अभिमानी, हुआ अभिमानी। घमंडी हो गे रावण। अउ जेला अहंकार होथे, ते नाश की ओर जाथे। मोह सकल व्याधिन कर मूला, अउ तेहि ते पुनि उपजय बहु सूला। आदमी के बर्बादी के कारण का होथे? मेन जर का हे? घमंड, अहंकार, वही से बीमारी फैलथे, तहन आदमी नाश हो जाथे। रावण बउरा गे। अब हमन पढ़त रहेन ना, त पुस्तक में लिखाय रहिस। आजकल के लइका मन के पुस्तक में दूसरा दूसरा हे। आजकल के लइका मन के पुस्तक में हमन पढ़न ते दारी कबीर के दोहे, हाँ, एकदम स्पेशल स्पेशल रहा, हाँ। अब आजकल आंगनबाड़ी भेज ना, हाथी आया, हाथी आया, हाथी। ओ हाथी चाया कहा, अउ ज्यादा हाथी आही तहन पल्ला भागबे। बोलो दुर्गा मैया की जय। नी तउ काला सुनबे। आंगनबाड़ी दूर है, जाना जरूर है, एक पाव बिस्कुट, मम्मी खाए गुट गुट, पापा देखे बुट बुट। बोलो दुर्गा मैया की जय हो। मुहावरा रिहिस कहावत का, अधिक सोना का करथे? कनक कनक ते सौ गुनी। ज्यादा हो गे, सोना हो गे ना। कनक कनक ते सौ गुनी, मादकता अधिकाय, अउ जेहि खाय बौराय नहीं। जे ज्यादा खाही, जे ज्यादा सोना पाही, वो बौराही। हाँ? रावण ओकर सेती बौराइस। समूह म रबे त पचोय ल सकबे। अब अभी छट्ठी भात खाय ला आय छौंकी के, बन्ने लागे हे दीदी, बन्ने लागे हे दीदी, छाती कात ले खा देबे। पचही का? नी पचे, अनपचक हो जाही। रावण ला सोचे नी रहिस, तेकर ले ज्यादा सोना मिल गे। अभिमानी होके, घमंडी होके, अहंकार में भरे रावण के रास्ता भटक। धर्म में रिहिस पंडिताई में, ते अधर्म में चल दिस। मैं सोने के लंका का राजा, क्या समझते हो? हमर घर कथा पढ़े ल जा, तो 551 रुपया बर जाहूं रे, बदल गे। देखता है मेरा बिल्डिंग सोने का है, सोने के लंका का मैं राजा। अउ अभिमान भटका दिस रावण। आततायी होगे, दुराचारी, अत्याचारी, तप कर करके अतका बल पागे, ते देवता तको थर्रा गे। बोलो दुर्गा मैया की जय। हाँसत हाँसत राज करत लंका में। त एक दिन रावण सोचिस, अरे, मैं इतने बड़े लंकापति रावण, त मैं राजा बने हों, त मोर राजकाज से मोर प्रजा खुश हे कि नहीं? जे घर में सियान बनथे, तेला परखना चाहिए, मोर सियानी करत हों तेमे मोर परिवार खुश हे कि नहीं? तब ते अच्छा सियान। अउ तारा कुची ल धरे त मतलब मैं जो कर दूं। तारा कुची तोर हाथ में, ते कइसे जो कर देबे? परिवार के हित में काम करबे, तब ते अच्छा सियान। बोलो दुर्गा मैया की जय हो। मुखिया मुख सो चाहिए, खान पान को एक, पाले पोसे सकल अंग, अउ तुलसी सहित विवेक। लखन सिया रामचंद्र की जय हो। मुखिया वही अच्छा है जो परिवार को संतुष्ट रखे, परिवार को सुखी रखे। जे सियान रथे त अपन सुख नहीं देखे, पहिली परिवार के। मान लो कमी बेसी हे, तंगई हे, अउ तिहार बार हे, त जे अच्छा सियान हे, अपन बर कपड़ा नहीं ले। कमी हे त मोर लोग लइका पहिन डारही भगवान, तहान में जुन्ना कपड़ा ल कांच के अस्तरी चला के देवारी के दिन पहिन लूं, मोर लोग लइका पहिन डारही, मोला खुशी मिल जाही। ये सियान। बोलो बजरंग बली की जय हो। प्रजा के हित में काम। तब रावण विचार करिस कि मोर राजा बने से लंका के प्रजा संतुष्ट हे, तो का किया जाए? नगर भ्रमण। स्वयं रावण नगर भ्रमण बर निकल अउ नगर भ्रमण करते करते हर चौक चौराहा पता करे लगे, तो पूरा प्रजा सुखी हे। रावण के लंका में कोई प्रजा दुखी नहीं, सब हंसत हे, सब बौरावत हे। रावण बौरावत तइसे प्रजा। रावण कथे त बढ़िया हे, मतलब मैं अच्छा राजा हूँ, मेरा राजकाज बढ़िया हे। अउ घूम फिर के एक मन अगर हो, मतलब मैं अच्छा राजा हूँ, मेरा सब कुछ। अउ घर में आके खुसरिस, त का देखिस, ओकर घर वाली रोवत हे। रावण के प्रजा हंसत हे, लेकिन घर आइस त घर वाली ह रोवत हे। रावण के दिमाग खराब। पब्लिक के खुश होइल का होइल, घर के सुवारी रोवत हे। मंदोदरी, लंकापति रावण की पत्नी होके तुझे किस चीज की कमी? क्यों रोती है? क्या हुआ? चित करे ना पोत अउ रोते रहा, चित करे ना पोत अउ रोते रहा। रावण पूछे, बेटा बहू गारी दे दिन वो, चित करे ना पोत अउ रोते रहा। अब बड़कन लइका रावण के 1 लाख बेटा, 18,000 घर वाली। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब 1 लाख बेटा, अब 1 लाख बेटा तेकर 1 लाख बहू होइस ही, त 2 लाख तो बहुत बेटा होगे। बोलो दुर्गा मैया की जय हो। 1.25 लाख नाती, ओकर फैमिली ला खाना में न्योता देबे नहीं त मर जाबे रांधत रांधत। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ ओकर घर रोज के मांदी होत रहिस होही दीदी। मैं सोचथों तको रंधैया कइसे रांधत रहिस होही। थारी वारी नी खात रहिन होही तइसे लागथे। ओतका झन के थारी ल मांजत ले मंजैया के कई ठन साबुन सिरा जही हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। त रावण पूछे मंदोदरी ला, बेटा बहू गारी दे दिन का? चित करे ना पोत अउ रोते रहा। रावण कथे अइसना बात नहीं होय। तोर तबियत हुई बने नहीं हे वो, डॉक्टर बुलाओ। चित करे ना पोत अउ रोते रहा। रावण कथे अइसनो बात तक नहीं। फेयर एंड लवली सिरा गे वो, लिपस्टिक टूट गे वो। चित करे न पोत अउ रोते रहा। रावण के दिमाग खराब हो गे। काकरो संग ते 15 घांव गोठियाबे, अउ जवाब नहीं दिही त गुस्सा लागथे न, लागथे नहीं दीदी? 15 घांव हो गे बहिनी, दिमाग से गोठिया, ओकर मुंह जबान मोर देखा नहीं पाऊ, सोच कर गुस्सा लाग। हाँ। रावण पूछ पूछ के थक गे, रोते रहा, रोते रहा, रोते रहा। नाक ला तीर तीर के रोए वो। कई झन रोथे, नाक तीर तीर के रोथे नहीं वो। अउ जे जादा नाक तीरत हे ना रोए पे, मतलब ते जान ले ओकर आंसू कम गिरत हे। वो नाके बोहई के मारे परेशान। बोलो दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम। रमैया मेरे राम, तेरे प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे प्रणाम। प्रणाम तेरे चरणों में प्रणाम तेरे, चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम तेरे, चरणों में प्रणाम तेरे, चरणों में प्रणाम। मंथिर सिन्हा अउ दुर्गेश सिन्हा अउ डगेन सिन्हा अउ जानसी सिन्हा 50 रुपया मुड़िया से भेंट हुए हैं। भगवान के चरण कमल में सकल कामना भोलेनाथ पूरा करे। माँ भगवती की कृपा सदा उन पर बनी रहे। भोली उनकी जीवन भक्ति की जय हो। जय हो भाई भैया तोरे। आधा झन जय हो। बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। बहुत बढ़िया, कोटि कोटि धन्यवाद। जय के एक बार जय कह कर दे कर, एकर मतलब का हे? एला काबर उठाए जाथे? तोर कर जतका हे ते ओकर दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर। ता ये ऐसे कर दे ना, ता जय के एक बेर ऐसे करबे ना, त मंदिर में जाके पूजा करबे, तेकर फल अतकी करे ल मिल जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। मंदिर जाबे पूजा करे ला, त जोरा लागथे नहीं, नरियर रे, गुलाल रे, अगरबत्ती, फूलबत्ती। अउ जय कहे के कहीं लागिस का? त जतका ते मंदिर में जाके पूजा करबे, अउ जो फल तोल मिलही, ते जय कहे एक बेर दोनों हाथ ला उठा देबे ना, ओतकी फल एकर मिल जाही। बोलो राजा रामचंद्र की जय हो। लंकापति रावण मंदोदरी ल पूछ पूछ के हलाकान हो गे, बताबे नहीं करे दाई, रोते रहा। रावण भड़क गे, मंदोदरी, मोर देखे दुनिया थर्राथे रे बाई, देवता मोर घर पानी भरथे कि देवता ल पानी भरवाए हे रावण, अतका बलवान रिहिस। चलत दसानन, डोलत अवनी, धरती कांपे। एको झन देवता ल अमरा पारे रद्दा में। ए, इधर आओ। कांपे उदे। काय? काय? चल, हमर टंकी में पानी भरबे। अउ नहीं केहे ल धरे ना, चंद्रहासिनी तलवार में हाथ ले गे। डर के मारे वो देवता काय करे? लंका बोर के बटन कते करे हे कहा। देवता ल पानी भरवा दे हे रावण, अतका बलवान। शनि देव ल उल्टा टांग दिस धर के। शनि देव ल सब डर्राथन नी, ये दाई पेर देथे कहिके वो। रावण धरिस उल्टा टांग दिस लंका में। मुड़ी खाल्हे डहन गोड़। शनि देवता ओरमे डहन। बजरंग बली सीता माता के पता लगाय ल गिस ना, त ये महल ले ओ महल, ओ महल ले ओ महल, झांक झांक के देखा देखा। हनुमान जी ओरमे हे तेला देख डारिस। बजरंग बली गिस, "तें कब के भइया? तें इहां कब के?" शनि देवता ओरमे ओरमे कहाय वो, बिकट दिन होगे बइहा का। त बने बने हवा, त शनि देवता बजरंग बली ल बताय, "काला बने बने कथस हनुमान, न चाहा दे दोकहा, न पोहा दे। जब ले अरोई होय हों, लटके हों, छोड़ा दे, रावण के कैद से मुझे मुक्त कर दे। हे मारुति नंदन, राम कथा सार तुम्हारे। हे मारुति नंदन, राम कथा सार तुम्हारे। जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान की लीला देख, हनुमान जी महाराज शनिदेव ल मुक्त करिस रावण के कैद से। तब शनिदेव उही दिन हनुमान जी ल वचन दिस, जे तोर पूजा करही बजरंगी, तेला मोर प्रकोप नहीं लगे। बोलो भक्त और भगवान की जय हो। सतिया और शिव कुमार की ओर से 50 रुपया, ईश्वर साहू, गंगाबाई का वो है, और हीरा सिंह साहू, और देवसीर बाई, और लोकेश साहू, और अनु ह समझात हे तहन पात हे का? हव, साहू, नोहर साहू अउ मधु, अनिकेत साहू, समस्त साहू परिवार की ओर से 50 रुपया भेंट होहे। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। घसेटी लिखाय रथे ना, त हमन ला डर लागथे पढ़े बर। काकरो, हाँ, बंदगी, बंदगी साहेब, बंदगी। काकरो नाव ला गलत पढ़ देबे ना, तो बइठे रथे तेकर मुंह बिगड़ जाथे नी। तेकर सेती नी समझ आय ना, डर लागथे घसेटी पढ़े ला। बोलो दुर्गा मैया की जय हो। चलो दुर्गा ताली बजा, बजा, चुस्त हो जा। राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। इसने माही अर्जुन दा जहान चाहिए। सब कोई बजाओ अउ सब कोई गाओ दाई। निवेदन हे, जतका झन इहां बइठे हन, सबके दाई ददा ए। कोन? भगवान। भज ले, काली कोई नहीं देखे। राधे राधे रटो चल। आएंगे बिहारी चले आएंगे। आएंगे बिहारी चले आएंगे। राधे राधे रटो चल। आधा झन ठगत हे, अउ आधा झन भजत हे। निमान से आधा झन हे ना, एती ल देखबे त भजत कबे दाई, अउ ओकर तीर में जा ना। अपने कहा त अपने नहीं सुनत, हैं? गावत हा, ते आवाज आना चाहिए नहीं, तब तो आनंद आही। जब तक के बानी से आवाज नहीं खुलही, भजन के आनंद नहीं आए। राधे राधे। बोलो बांके बिहारी लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की। रावण पूछ पूछ के थक। हाँ। माखनलाल साहू, रमशीला साहू, लोकचंद साहू, आशीष साहू, ग्राम देवरी दा। ए दे, तुंहर गांव राम कथा होय रहिस ना, इही साल। हाँ, तुंहर गांव छट्ठी म अउ गे रहेन तहां। हाँ, आने वाला समय में अउ हे, एडवांस में बुकिंग हे। बोलो भागवत भगवान की जय हो। भगवान की लीला देख, रावण मंदोदरी ल पूछ पूछ के थक गे, नहीं बताइस मंदोदरी। अंत में रावण कहे, मंदोदरी, मैं लंकाधिपति रावण तुझे वचन देता हूं, तू जो मांग करेगी मैं पूरा करूंगा। मांग, क्या चाहिए बोल, मांग। तीन वचन हारिस रावण, ते जे मांग करबे तेल पूरा करहूं। ये लंकापति रावण के वचन है, वचन है, वचन। तीन वचन। अब तीन वचन हारिस ना, तब मर्द के जबान कथे, मर्द के जबान, जे अपन जबान में सच्चा कायम हे, तिही ह मर्द हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ए करा अंते, वो करा अंते, पेंदी के लोटा सही। जबान में लगाम नहीं, ओला मर्द नहीं कहाय। बोलो दुर्गा मैया की जय हो। सच्चा मर्द वो है जो अपने जबान में कायम रहे। हाँ मतलब हाँ, नहीं मतलब नहीं। ये है। रावण वचन दे दिस, मांग रे भाई, का चाहिए? वचन है, वचन है, वचन। तीन वचन हारिस। मंदोदरी सट ले आंसू ल पोंछ दिस। रोत रहिस ते आंसू ल पोंछ के चुप हो गे। गणेश कुमार साहू परसाडीह की ओर से 50 रुपए भेंट हुए हैं। बोल उनकी जीवन भक्ति की जय हो। मंदोदरी चुप हो गे दाई, चुप। रावण बइठ गे बगल में, ले अब बता, का दुख पर गे तोला, रोत हस, का चाहिए बोल। तब मंदोदरी किहिस, स्वामी, तोर लंका में मोला कोई चीज के कमी नहीं है, बस मोर जीवन में एक कमी है, तेल पूरा कर दे। रावण कथे, तोला तीन वचन हारे हों रे बाई, तोला का चाहिए मांग, ते मांग करबे तेल मैं पूरा करहूं, मैं वचन हारे हों। बोलो भक्तार भगवान की जय हो। उमंग भूयाल, ग्राम मुड़िया, 50 रुपये सादर समर्पण। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। बोल का चाहिए? तब मंदोदरी का मांगिस? 1 लाख मेरे पुत्र भये, हे लंकापति, 1 लाख मेरे पुत्र भये, बिटिया आंगन में एक नहीं। बेटा तो 1 लाख है, लेकिन मोर घर में एको ठन बेटी नहीं है। मोर मन चुर चुर के, मोर घर बेटी रहतिस, मैं ओला नहवातेंव, खोरातेंव, काजर पाउडर लगातेंव, ओकर बेनी गांथतेंव, फीता लगातेंव, टिकली लगातेंव। मोर घर में बेटी नहीं है, उही ल मैं गुन गुन के रोवत हों। बेटा कतको पा, बेटा कई झन पा, यदि बेटी तोर अंगना नहीं आही, तोर अंगना मुक्ति नहीं होय। बोलो दुर्गा मैया की जय हो। अंगना मोक्ष नहीं पाय। जे अंगना में बेटी के मड़वा गड़थे ना, ते अंगना मोक्ष होथे। जब बाप कन्या दान करथे, तब पिता अपन घर ला मोक्ष पाथे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। यूं तो कहना है कि बेटी बेटा एक समान, यूं कहना है कि बेटी बेटा एक समान, लेकिन असमानता है। घर में जे बेटा हे अउ घर में बेटी हे, त दुनों के तब ते जोड़ी बनाबे ना, त बेटी हा तोला दानी बना दिही, अउ बेटा हा तोला भिखारी बना दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। अंतर उही करा आगे, देख पहिली अंतर। करोड़पति बाप के एक झन बेटा हे, छोकरी मांगे ल जाही नहीं, मांगही नहीं। ओला जचही त वो करोड़पति हे, लेकिन गरीब घर के बेटी तक बहू बन के ओकर घर चल दिही। जेकर बेटी ओला मन आ गे, त वो करोड़पति तक अपन बेटा बर हाथ फैलही, तोर बेटी मोर नोन बाबू बर मंगइया होगे। बेटा पाने वाला मांगने वाला होगे, बहू मांगही, लेकिन बेटी पाने वाला दानी होगे, कन्या के दान करही। बोलो दुर्गा मैया की जय हो। मंदोदरी कथे, मोला और कोई चीज नहीं चाहिए। त का चाहिए? सुंदर बेटी, सुंदर बेटी, हे लंकापति। मंदोदरी का मांगी दाई? बेटी। लंकापति, मोला बेटी दे दे। ओतका ल सुनिस रावण, सुकुरदुम होगे। रावण के मुंह सुखा गे, गरजत रहिते। काबर? बेटी बेटा तोर बनाए के नो हे। बेटी बेटा ल हमन बना डारबो कब? ने, विधाता कृपा हे, पुत्र और पुत्री मिलना। हाँ, दद्दू, दद्दू हे का गा? हव, लोहार, 10 रुपया। अब भैया के नाम लिखा हे, मैं पढ़ दे हूँ, 10 रुपया भेंट करे हे। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। भोलेनाथ बढ़ती करे। भगवान की लीला देख, बेटी पाए बर मंदोदरी मांग करिस अपन पति ला। रावण एक ले दू नी कहे सकी, रावण का सोच के गरजे रही, लुगरा उगरा कही गट्ठा गट्ठा ला दूंगा, फैंसी सामान कही ठेला खरीद दूंगा का। अब ये बेटी मांग दी, रावण एक ले दू नी कही, सुटुर सुटुर निकल गे। अउ निकल के परछी म बइठ के सोचे, अब का किया जाए। अब मंदोदरी ल वचन दे हे, ते जे मांग करबे पूरा करहूं, वचन हे, वचन हे, वचन हे। त तीन चीज हा तोर इच्छा से नहीं होय। ये दुनिया में तीन चीज अइसे हे जे हमर इच्छा से नहीं होय। ओमे काकर सील मोहर हे? विधाता के। काका, जनम विवाह अउ मरन गति सो। जनम विवाह मरन गति सोई। जो जस लिखा तहाँ तस होई। तीन चीज इंसान के मर्जी से नहीं होय। जनम, बिहाव अउ मरन। विधाता जिहां चाही तिहिंचे तेहा जनम धरबे। दूसरा, बिहाव, हमन भले सोचथन, मैं पसंद करे हों, तेकर सन मोर शादी, वो पहिली ल तय हे। हाँ? घुंचापाली के छोकरी सन तोर शादी होही ते। बोलो दुर्गा मैया की जय हो। वो जोड़ी पहिली ल बना देथे। इंसान के नहीं, पूरा सब जीव के जोड़ी जावत। बोलो दुर्गा मैया की जय हो। तन्नू, 20 रुपया सादर समर्पण। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। रावण बइठे बइठे सोचिस, क्या किया जाए? जनम, विवाह, मरण गति सोई, ये तीन चीज विधाता के। मरना, अउ जेकर विधाता तय करे, तिहिंचे मौत होथे। बोलो शंकर भगवान की जय हो। जे कभू तरिया नहीं जाय, रोज घर में बोर में नहाथे, ते जे दिन मरे के रही तरिया पार में, त वो दिन वो तरिया जाही, अउ नानचुन पथरा म हपट के पट ले मर जाही। काबर? ओकर काल उही करा हे। बोलो शंकर भगवान की जय हो। आज मंदोदरी किहिस, स्वामी, क्या हुआ? रावण चिट करे न पोट, बाहर निकल गे महल से, बइठ के गुने लगे, अब क्या किया जाए, क्या किया जाए? त रावण पंडित हे। रावण सोचिस, विचार के देख लेथों कि मोर घर नोनी आय के हे कि नहीं। रावण किहिस, विचार के देख लेथों, पता चल जाही हमर घर नोनी आही नहीं आही। आसन लगाइस त बइठिस विचारे बर पंडित रावण। अब जइसे विचारहूं कहिके तैयारी करत रहय, एक ठन बात सुरता आ गे। का? बइगा के बइगई हा घर में नी लहय। बइगा के बइगई घर में नी लहय। वो मंत्र सीखे हे, ते जगत कल्याण के काम आथे, अपन बर उपयोग करही त नी लहय। बोलो दुर्गा मैया की जय। तेकर सेती त कहावत हे दीदी, बइगा घर लइका नहीं, अउ बढ़ई घर पीढ़ा नहीं कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण कथे, नहीं, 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 सब गड़बड़ सड़बड़ हो जाही, मैं नहीं विचारों। तब दूसरा विचरइया बलइस, चार पांच झन लाइन से बइठिन विचरइया मन। क्या बात है लंकेश, देखो तो विचार के जी, का विचार नहीं, हमर घर नोनी आही धुन नहीं, बताओ। सब विचार वाला मन बइठ गे, सबके तरीका अलग-अलग, सब्बो विचार वाला मन एके तरीका से नहीं विचारे। कन्हो दिया बत्ती वाला रथे, कन्हो चौर ल कुढ़ी मढ़ा के दूधी दाना, दूधी दाना तीरइया, सबके अलग। बोलो शंकर भगवान की जय। चलो एक भजन के आनंद लो ताली बजा के। तुलसी इस संसार में पांच रतन है सार, संत मिलन हरि भजन दया दीन उपकार। सब कोई ताली बजाओ भाई, भजन के आनंद लो। ठीक है वो ऐसे वाला भाई। प्रभु तोरे चेहरा आँखी मा झुलत हे। प्रभु तोरे चेहरा आँखी मा झुलत हे। चेहरा आँखी मा झुलत हे। प्रभु तोरे चेहरा आँखी मा झुलत हे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। अइसे करत रबे ना, तहन जादा बेर ले टिके रबे। अउ जइसे नी करत रही ना, जतका बेर ले आहे, हालत नहीं हे, डोलत नहीं, जय वय, वो जादा बेर ले नी टिके। 1 घंटा के बाद ते देखबे, ओकर आँखी छोटे बड़े होय चालू हो जाही। अउ जादा देर होही नहीं, तहन झूपही। अउ बीच में कहूँ एक झन उसने चालू करी, तहन बगल बिगड़ही। कतका बेर ले देख देख के सहिबे वो। एके झन हो गे का दीदी, महूँ झूप। तहन चाउर छिंचा देथे। एक पतरी रैली में। अउ जादा लठारथे नहीं, आखिरी गाना म जाथे त चुप रह भइया मन वो, कहीच नहीं करत हे त काय करही वो। सुतही। अब सुतिस तहान वो आखिरी गाना ल गाथे ओमन। गौरी सुते मोर गौरी। कई जगह चढ़ जाथे दादा, डर ताकला। निमाग से हमन खैरागढ़ का ढिमरिन कुआं गे रहे। ढिमरिन कुआं 15 झन खड़े हो गे। तुंहरे पार्टी म वो गांव के मन कहाय, हमन परेशान हन कहाय। कइसे? वो तो रिकॉर्ड में तक चढ़ जाथे महाराज का। अउ हमर गांव के नियम हे कहाय, जे घांव चढ़ही ते घांव नरियर दे लागथे। हमन चढ़ाय बर कम लेथन, दे बर जादा लेथन। बोलो दुर्गा मैया की जय हो। भगवान की लीला देखो दाई, रावण बिचरवइस, सब बिचार वाला मन बइठ गे, घात बेरा हो गे गा। बिचरइया मन तक डर्राय रावण ला, बने देख ले लो दादा, गलत सलत बता दूं, जान से मार दिही। कस के बिचारत, अब्बड़ बेर हो गे, रावण भड़क गे। "दाई, खड़े हो, 1 घंटा हो गे तोर बिचारत। का निकलिस तोर बिचार में, बता।" त पहला नंबर के बिचार वाला हाथ जोड़ के कांपत किहिस, "हे लंकेश, संबोधन उम्बोधन मत कर, नोनी आही धुन निही तेला बता।" बिचार वाला किहिस, "मोर बिचार में," हाँ, का बतात हे? "मोर बिचार में गुड्डूच गुड्डू।" दूसरा ल खड़े करे, "तोर में गुड्डूच गुड्डू, अउ तोर में गुड्डूच गुड्डू, अउ तोर में गुड्डूच गुड्डू।" जतका बिचरइया गुड्डूच गुड्डू। अउ नोनी तो नसीबे में नइये रावण। बोलो दुर्गा मैया की जय हो। नोनी नइये, एको झन बिचरइया नइ बताइस, नइये। चल भगो किहिस, सब ला भगा दिस रावण। अउ बइठ के सोचे गा, अब मैं का मुंह देखाहूं अपन घरवाली। घरवाली कर मेछा अइंठे हों कि तू जो मांग करेगी मैं पूरा करूंगा। अब का मुंह लेके जांव, मैं नी सकों कि कहीं नहीं, चाहे जो हो जाए, मैं बेटी पाके रहूं किहिस रावण। हाँ, नसीब में नहीं हे तभो ले मैं बेटी पाके रहूं। बड़ा जिद्दी हे रावण, बेटी पाए बर का करिस? राजपाट सब छोड़ कर लंका के राज ला रावण त्याग दिस। बेटी पाना हे मोला, पत्नी के नजर में नहीं गिरना हे। कोई भी पति हो, पत्नी के सामने झुकना पसंद करथे का? वाला तको हे कई झन। बोलो दुर्गा मैया की जय हो। हैं? मैं पति हूँ, अइसे कथे। अब नारी मन सम्मान करथे, सम्मान करथो नहीं दाई, सम्मान करथो, अउ करना चाहिए। अपन के पति के सम्मान करना चाहिए। कब? जब बढ़िया हे त। अउ रात दिन छराथे त ते काय सम्मान करबे वो? त एकर हाथ ह टूटत रथे, जब होही त मारत रथे। काला सम्मान करही वो? हैं? शास्त्र का कथे, पति के खाए बिना पत्नी ल भोजन नी करना चाहिए। जब तक तोर गोसइया नी खाए, तब तक तोला भोजन नी खाना चाहिए। लेकिन कब? जब खाए के बेरा में गुड्डू के पापा रथे तब। अब ते कमा धमा के आए हस अउ रांध कूद के लीट लीट देखत हस। अब वो ह 11 बजे रात ले, 12 बजे रात ले, धान ठेला तहार, या पहाड़। त ते देखत रबे दीदी, मरत हस भूख। छोटे लइका रथे त अच्छा बनथे, छोटे लइका रथे ना त अच्छा बनथे। छोटे लइका ल खाए ल दे दे, भात ला जादा दे दे। त कई झन छोटे लइका चिल्लाथे, "मम्मी, काय रे? अतका ल नी सकों वो।" त वो लइका ल दबाथे, कई झन लइका रे, जतका ल खाबे ततका ल खा ना, तो का, तोर पापा के हाथ ले बांचही तेला मैं खा लूं। पति भोजन करे तब पत्नी भोजन करना, लेकिन कब? पति के भी ध्यान हे, खाए के बेरा में घर में रहना चाहिए, समय में भोजन के घर में रहना चाहिए। खा ले तहन जात रह, काबर कमा धमा के आहे बिचारी, अउ रांध कूट के देखत हे। त अब्बड़ बुता हे दीदी, तुंहर निमान से कल्लई तक लागथे वो। कमा के वहू आहे, कमा के तहूँ आहे, लेकिन तोर बुता उपराहा हे, ते रांधबे अउ रांध के सब झन ला पोरसबे अउ सब झन खाही तब ते खाबे अउ खा के सब सुतही त ते बर्तन मांज। बोलो दुर्गा मैया की जय हो। त्याग के नाम ही नारी, सहे के नाम ही नारी हे। बोलो जगदम्बा मैया की जय हो। पति जे थाली में खाथे ना, तिही थाली में पत्नी ल तक खाना चाहिए, अलग से थाली निकाले के जरूरत। जेमे तोर घर वाला ल दे हस नी खाना खाए बर, उही में तहूँ हेर ले। ओ खा के उठही तहन अउ खा। हाँ, लेकिन का बढ़िया पति हे, अब मंद पी के आहे, लार वार रेमट वेमट सब। अब तोला जूठा खा कही, त ते काला जूठा खाबे दीदी? बोलो भागवत भगवान की जय हो। पति पत्नी जीवन के दो पहिया आय, अउ दोनों के गाड़ी कब अच्छा चलथे? जब प्रेम अच्छा हे। बोलो शंकर भगवान की जय हो। आज देख, रावण जिद्दी हे, मोला बेटी पानाच हे, का होइस मोर नसीब में नइ हे, किहिन बिचरइया मन। तब का करिस? राजपाट सब छोड़ दिया, अरे तप करने जी। राजपाट छोड़ कर रावण जंगल आगे, राजपाट ला छोड़ के। एक कनक राम, एला ओरिया देथे। हाँ, नोनी के नाना अउ नोनी के नानी, अउ नाना हे रामधीन साहू। हाँ, रामाधीन साहू, अउ नानी हे सुमित्रा साहू, अउ मामा नोनी के ओमन साहू। हाँ गा, हाँ। अउ नोनी के मामी सोनम साहू 20 रुपये सादर समर्पण करे हे, बोले उनके जीवन भक्ति की जय हो। 200 रुपये। राधे श्याम से मिला दे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। हमन ला का करे बर? सब झन गाव दाई हो, सुस्ती मत आए। हाँ, चुस्त रहा भगवान के कथा में। गोविंदा नाम हरे हरे, गोपाल भजन करना हे तो तन अउ मन से, तन अउ, तन अउ। त जे अबगा तन से भजत हे, ते एको दाना नी डोलत। वो अबगा तन वाला हे, अउ जेकर मन ह लग जाही, तेकर शरीर ह वो दिख जथे। ताली बजा एक बेर थोड़ा थोड़ा। अइसे करही, मतलब जान ले, तन तको हे अउ मन तको। त तन अउ मन से भजन करे में थोड़ा थोड़ा एला डोला, पत्थरा सहित मत बइठे रह। गोविंदा नाम हरे गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे, गोविंद नाम हरे हरे गोपाल नाम हरे हरे, गोविंद नाम हरे हरे गोपाल नाम हरे हरे, गोपाल नाम हरे हरे, गोविंद नाम हरे हरे गोपाल नाम हरे हरे, गोविंद नाम हरे हरे गोपाल नाम हरे हरे, गोविंद नाम हरे हरे गोपाल नाम हरे हरे। बोलो गोविंद गोपाल की जय हो। जय श्री राम। जय श्री राम। बहुत बढ़िया। रावण जंगल में आके तपस्या में बइठ गे। काबर तपस्या करत हे दाई? बताओ न वो, नोनी पाए बर, बेटी पाए बर तपस्या में बइठ गे। अब विचार वाला मन बताए हे, तोर नसीब में बेटी नइ हे, तभो रावण तपस्या में बइठ गे। अच्छा, काकर तपस्या करिस रावण? न ब्रह्मा, न विष्णु, न महेश। ब्रह्मा, विष्णु, महेश, ये सृष्टि चलाने वाला हे, तीनों देवता, त्रिदेव, त्रिदेव की कृपा से सृष्टि में संचालन हो। ब्रह्मा बनाथे अउ विष्णु ह पालन करथे, पोसथे। अउ शंकर भगवान ज्यादा चांटे सहिन करथे, तेला भोसथे। बोलो शंकर भगवान की जय हो। सृजन करता, पालन करता अउ संहार करता, त्रिदेव। त रावण तपस्या में बइठिस, त न ब्रह्मा ल बलाइस, न विष्णु ल बलाइस, न महेश ल। त काकर तपस्या करिस रावण? जेकर तीनों देवता रोज के पूजा करथे, ओला बलाइस रावण। ब्रह्मा, विष्णु, महेश, जेकर रोज पूजा करथे, तेला रावण बलाइस। बोलो दुर्गा मैया की जय हो। त ब्रह्मा, विष्णु, महेश रोज काकर पूजा करथे? ब्रह्मा, विष्णु, महेश रोज काकर पूजा करथे? अई जानत हो दाई हो, सुरता करो। फकीर राम साहू अउ ललेश्वरी साहू, भोजेश कुमार साहू 51 रुपया भेंट करे हे। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। ब्रह्मा, विष्णु, महेश, ओकर पूजा करे बिना कोई काम चालू नइ करे। सब कोई गाथो, सुरता करो। ब्रह्मा, विष्णु, महेश रोज काकर पूजा करथे? शुरू करत हो तहन तुमन ला आ जाही सुरता। जय अम्बे गौरी। आइस वो? मैया जय श्याम। ब्रह्मा, विष्णु, महेश रोज पूजा करथे नहीं दीदी? काकर? तुमको निस दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिव हरि। ओम जय अम्बे गौरी। बोलो अम्बे गौरी माता की जय हो। रावण आसन मार के बइठ गे। अब माता ल बलाइस, माता ले बढ़ के दुनिया में कोई नहीं। सबले बड़े दर्जा काकर हे? माता के। पिता के दर्जा छोटे हे, माता के दर्जा बड़े हे। वंदना करथो त कइसे करथो? त्वमेव माता, तेकर बाद पापा। होथे नहीं? त्वमेव माता च पिता, और पिता, उसके बाद पिता। काबर? त एला जतनइया हरे माता, एला लाने वाला हरे माता, एला सजाने वाला हरे माता। हाँ? छोटे लइका जिकर घर हे ते देखबे ना। अच्छा, छोटे लइका ल नउहा खोरा के, सेंक चुपर के, काजर पाउडर लगा के, बाबा सूट पहिना के रेडी, तहन ओ आ जाथे, पापा। तहन ओकर नंबर आ गे, पापा। काबर मस्त दिखत हे लइका, हाँ? पही अउ गली दहन निकालत हे ओ पापा, अउ निकालत हे, निकालत हे, अउ लइका कहूँ चिची कर दिस। तब फट ले पापा का, वो, धर, धर, धर। कपड़ा बदल। तेकर सेती त्वमेव माता, सबो भार ल सहने वाली कोन हे? लइका के माता। हाँ, अपन सुख ल त्याग करथे दाई माता, अपन नींद ल त्याग करथे, अपन भोजन ल त्याग करथे, तब तो बच्चा आथे दाई। हाँ? अउ बच्चा ल सिरजाने वाली महतारी हे, रात रात भर जागथे लइकोरिन। पहिली के लइकोरिन मन अब्बड़ जागे, सुते ल कम मिले। वो दिन भर कांचा होय के मारे फरिया च बदलई रहाय वो। पहिली के सियनहिन मन ल पूछ ले, हाँ, बिकट अकन फरिया रखे रहाय। फेर एक कनक में हो तहन सुसु, फेर सुसु, रात भर सुसु। छोटे लइका का हो, वो कपड़ा बदलई सुते नहीं हो पूरा रात। अब के महतारी मन ला थोड़ा टेंशन फ्री हे। ओला पहिना दी, पेम्पर आ गे। सियनहिन मन ल पूछ ना, तुंहर जमाना म पेम्पर रिहिस का बाबा? चार रे दुख ही तो। हमन कहाँ पेम्पर, पेम्पर पहिनाबो दाई? अब पेम्पर ल पहिना दिस, लइका सुते हे, तहूँ फर्राटा सुत। भले बिहनिया किन चीर के लद लद ले फेंकत। बोलो भागवत भगवान की जय हो। एक दिन वो भोले भंडारी बन के ब्रज की नारी गोकुल में। वो भोले भंडारी बनकर ब्रज की नारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। वो भोले भंडारी बनकर ब्रज की नारी गोकुल में आ गए, गोकुल में आ गए। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। हर हर महादेव। घर घर महादेव। महादेव कहा दो? हर हर महादेव, घर घर महादेव। अभी पूरा दुनिया दीवाना हे नहीं, अरे महादेव के अभी नंबर 1 चलत हे। हाँ? पहिली शंकर जी के मंदिर का ताश खेलइया ल पाते, बहरइया नहीं रहा। अब अभी लाइन लगे रथे, वो पूजा करही ता, ए पूजा करही ता। एक लोटा जल सारी समस्या का हल कथे, लेकिन कब? मन सच्चा हे तब। अब तोर मन सच्चा नहीं हे, ते कई लोटा उलद, कोई मतलब। बोलो दुर्गा मैया की जय हो। भगवान की लीला देख, रावण तपस्या करिस, अब कोन ल बलाइस? माता जगत जननी, जगत के माता आदि शक्ति जगदम्बा। दाई, दुनिया वाला कथे मोर नसीब में बेटी नहीं हे, मैं तोला बलात हों अउ संकल्प करके तोर तपस्या में बैठा। तू चाहे तो सब कुछ कर दे, सीप के अंदर सागर को भर दे। आ, कइसे तपस्या चालू करिस रावण? न नाश्ता करे ल जाय, न पानी पिए ल जाय, न भात खाय। बैठी तेकर। अब हम काली उपास रहे बर रही, आज ले खाए वाए के व्यवस्था ल कर डार। आधा किलो दूध देबे बड़े दाई, काली उपास रहूं, छे परत ले चाहा पीहूं का। गुड्डू के पापा काय? अर्जुंदा ले एक दर्जन केरा लानबे लोग। अउ करिया वाला अंगूर मिलही ते एक पाव वहू ले आन। खाए खाए के ला पहिली सोरियात हस। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण तपस्या करिस, बड़ा विचित्र तपस्या करिस दाई। बैठी तेकर ले उठे के नाव नी ली। अब माता ल बलइस, जगत के जननी। अष्टभुजाधारी, माँ शेर की सवारी, आसन मार के बोलो जगदम्बा मैया की। जय।